presented by EP Films Bhojpuri। हमार बबुआ मिट जाई तुहर नाम ऐसन करे ले वो काम बबुआ जनी बन रंगदार बात माने ला हमार बबुआ मिट जाई तोर नाम ऐसन करे ले वो काम बबुआ दुनिया में अलग बा बनल पहचान रे दुनिया में अलग बा बनल पहचान रे जना में से होले रंगदार कहरान रे यारे जना में से होले रंगदार कहरान रे जदि जे जइबे पिटाई रे तभी कतोरा बुझाई रे हई रंगबाज हमके दे जानी धमाके कौनो से नहीं डराई रे कौनो से नहीं डराई जदि जे जइबे पिटाई रे तभी कतोरा बुझाई रे हई रंगबाज हमके दे जानी धमाके कौनो से नहीं डराई रे कौना पे इतना बतोर गुमान रे कौना पे इतना बतोर गुमान रे जना में से होले रंगदार कहरान रे यारे जना में से होले रंगदार कहरान रे तोरा का नइखे पता रे लेके घूमे लगाटा रे अंकित पवन से अझुराई तो यमन चल जाई लगी न पाता रे चल जाई लगी न पाता तोरा का नइखे पता रे लेके घूमे लगाटा रे अंकित पवन से अझुराई तो यमन चल जाई लगी न पाता रे कौना पे इतना बतूर गुमान रे हमारा हाथ फिर ले बाड़े विवेक सिंह रे जना में से होले रंगदार कहरान रे